जिले दिनकू दिन बढ़ी चली बेआईन कफ सिरप कारबार करुवा अभियोग में नुआपड़ा पुलिस आज 3 जन को गिरफ्त करने कोर्ट चालान करिछि। तबे सेमाने हेउछन्ति विकास तुरुआ, देवेंद्र हंस एवं लक्ष्मण तांडी। तबे विकास तुरुआ 91,600 टंका जबत करा जायछि। सूचना अनुसार विशेष सूत्ररू खबर पाई कोमना आईआईसी निर्मल कुमार पाणिग्राही नेतृत्व में एक टीम कोमनार विभिन्न अंचल में जांच प्रक्रिया को कड़ाकड़ी करथिले एवं एही समय कोमना ब्लॉक छक निकट में एक टीयूवी गाड़ी को अटकाई जांच करिबारु सेथरे कफ सिरप चोरा चालान हेउथबा जणा पड़िथिला। विकास पूर्वरु मध्य बेआईन निशा कारबार करुथबा अभियोग रे बारंबार गिरफ होई जेल जाइथिले एवं आज पुणी थरे पुलिस तांको घरे चढ़ाऊ करी कफ सिरप जबत करिथबा सूचना मिलिछि। किछि दिन तळे कोमना अंचल ले कोरेक्स बेआईन भावे बिक्री होथबार खबर पाई एसपी नुआपड़ा महोदय गोटे स्पेशल इंस्ट्रक्शन देथिले एवं टीम फॉर्मेशन करथिले कोमना थानार आईआईसी आउ तांकर सेकेंड ऑफिसर एवं अन्य स्टाफ को धरी गोटे टीम फॉर्मेशन करथिले आउ टास्क देथिले। सेही टास्क रे गतकाली गोटे इनफॉरमेशन मिलिथिला जे गोटे टीयूवी गाड़ी रे किछि कोरेक्स आसुछि बोली। सेही खबर को आधार करी से माने तुरंत कोमना अंचल ले चढ़ऊ करथिले। से गाड़ी को धरिथिले। गाड़ी रे 2 जन व्यक्ति थिले, स्थानीय लोक थिले। से माने गाड़ी रो मध्य गोटे कार्टून ने किछि कोरेक्स थिबार जानि पारले। तेणु मजिस्ट्रेट, तहसीलदार महाशय तथा ड्रग इन्स्पेक्टर एमानकर सहायतार तार सर्च कराइला। आज पर प्रोसीजर सबू सीजर इत्यादि कराइला। आउ सेमानकर इनफॉरमेशन रे आउ गोटे पाखरे गोटे गाँव अच्छी से गाँव मध्य जनक घरे चढ़ऊ करी तांको पोजिशन गोटे कार्टून यही मुख्य लोक देथिबार खबर पाई ताकू मध्य सीज करथिले। से कनेक्शन रे तांको गाड़ी रू आउ से घर समुदाय 104 बोतल कोरेक्स बोतल धरा पड़ी एवं 144 आउ 3टी मोबाइल टंका 91,600 टंका सीज होइछि। आउ टीयूवी गाड़ीटा सीज होइछि। तेणु ये कनेक्शन रे गोटे कोमना थाना रे केस होइछि, ताहा तदंतर अछि। एने नुआपड़ा एसडीपीओ प्रशांत कुमार नायक एक सांबादिक सम्मेलन में सूचना दैछन्ति। ब्यूरो रिपोर्ट, ओडिशा वॉइस 24।